राम राम बे सारी बाहणां नै, उम्मीद करां सारे ठीक होगे। हम भी बे सारे ठीक ठाक हां। दिन है बे आज तड़के का संडे का, अर मैं टाइम तै उठ ली थी। मन्नै उठते ही पहला मशीन ला दी थी, क्योंकि आज हमनै है ना बे बाहर जाणा था, मुँह काण जाणा था। अर एक जगह नी बे, दो जगह जाणा था। एक जगह सतरमी थी, एक जगह गोड्डा नवाणा था। तो मन्नै बखत तै उठते मशीन ला कै नै, फेर मखा दो एक मेरे हाथ तै काढण के थे। मखा जाण तै पहला एक बै उन सर्फ में उन कपड़्यां नै और काढ जाऊंगी। अर मशीन में ऊपर नरे वह हो रहे थे, झाग झाग। अर तो मैं न्यू सोचूं थी, ले नाक पे लाऊं, नाक पे टपक जावे, तो चिपके ही ना था पर नाक पे। अर आज मौसम हो रहा था खराब, मखा कपड़े तो धोवां हां, कदे आड़ै बिरान माटी कर दे राम धो, पर मेरे ख्याल तै फेर इतना था कोनी कती ए भूंडा हो। अक काले बादळ हे तो हो रहे थे, घणा घाम का चमका भी ना था अर वो भी ना था, ठीक सा मौसम था। बाकी गर्मी इतनी हो रही थी, इसा लागै था अक हाँ आ लेगा राम सांझ लग। फेर मन्नै ये चाह के कासण थे, मखा ल्या इतना सुमन रोटी राटी बणा लेगी, आज उसके भी जुकाम सा हो रहा था। मखा जाण तै पहला एक बै ये मोटे मोटे बर्तन और मांज जाऊँ, कुछ शाम के भी रह रहे थे ये मांजणे, जिन रोटी खाई थी ना, तो कुछ शाम के भी रह जा हैं उनमें। तो वे इस करके न तड़के ये जिस दिन बाळकां की छुट्टी हो जा ना वे, ये बाळक ना जिस दिन स्कूल में जाणा होगा ना, उस दिन तो ये उठे नहीं ठाए तै भी, अर जिस दिन छुट्टी होगी ना, उस दिन ये बिना ए कहे अपने आप उठ लेंगे। इन्नै न्यू भी कह दे ना, "सो ले बेटा, और थोड़ी वार सो ले," पर ऐ है नहीं सोणा, कती सुणाई नहीं करे। अर रवि की तो रिकॉर्ड है, सुणाई करे भी नहीं करे। ये मैं नहा ली हूँ, सतरमी तो जाणते ही जाणा, सतरमी पर भी हर एक मरगत हो उड़ै भी। बाळ कती इतने भूंडे हो रहे हैं, धोले अर खराब कती। दिखे ना भूंडे भूंडे न्यू पड़े से ना ये। तेल कौन है? तेल मन्नै सुहाता तो कौन है? फिर खड़े खड़े। देखो, सूट की सलवार में अर इसमें कुर्ते में थोड़ा फर्क है। फर्क तो पहला भी आया था, चुन्नी सलवार का तो एक कलर है, थोड़ा डिफरेंट था पहला ही। घणा ऊंचा है यो सूट मेरा, रहण दे, घणे नीचे में दिखूं, ज्यादा लागता होगा सामने। मैं तो न्यू पहरा था, मैं एक आधी रील बना लूंगी इतना। गाल में बना के ले आऊं एक रील। गाल में देखांगे तो। इन म्हारे बाळकां कै थोड़ी भी शर्म नी। एतवार के आज हमारी जान का घाला आ जा, यो टीवी आज बंद नी होगा, सारा दिन चलेगा। ठीक है? टाइम बता काड़ै पाणी खोल लगा है, पढ़ ले नै, पढ़ ले, नहा ले। सुत्या उठ कै मुंह ना धोया, अरे टीवी धोरै आण कै बैठ गे। गाइस, इतने गंदे बाळक हैं। मैं तो नहा भी ली अर इब जाण भी लाग रही हूँ। अर इन्नै इब सारा दिन खोपरा खाणा ही ना, सारा दिन। यो एतवार तो भाई आणा है, यो एतवार तो गाइस आणा ए नी चाहिए कती भी। हाँ, हाँ, ऊपर तो इब रुपये और दो, इब रुपये की डिमांड हो। क्या के रुपये? कौन से रुपये? रुपये आड़ै मील सीटी मारै है। सुण ल्यो गाइस, इब ना रुपये और दो खाण के। कितना रुपये? रुपये ना है। हाँ, नहा ले, आजा। लो बे, जावां हाँ, गाड्डी आ गई है। देखी, सारा रंग हो गया डंगा पड़ पड़ के ना, सारा खात मेरे चढ़ गया दाना का। आए पीसे तो मन्नै लिए ना, उड़ै तो क्या जरूरत पड़ेगी, ले आऊँ पीसे। छोरी पीसे भूल गई, चलती हो ली मैं। लो भई, आए पाछे मन्नै चाय बणा दी, क्योंकि मौसी आ रही है साथ में। वो एक बार उन्नै चाय बणा के प्या दूँ, फिर मौसी जाऊँगी रोहतक, रोहतक ए रहा करै मौसी। बोल। हाँ। मौसी रसे। सांपला तो पढ़ाण जा है, सांपले की कोई। अरे आड़ै क्या तो बैठी, ऊपर आ जा ना। घर तो दिखा दे मौसी ना हांड हांड। इब मन्नै न्यू तो ना बेरा कौन सा पोर्शन किस चीज खातर बणा रखा तुमने, बता तो। ये सोफे तै घाल दिए इन पर, ऊपर बैठ जा आके। दिखा दूं गाइस, मौसी रह रही है। देख लो गाइस, मेरे देवर का घर बन गया बढ़िया। 12 साल हो गए। हाँ, सही। सब मान लेगा टाइम। सबका बन गया। कितना बड़ा बन गया, टाइम घड़ी बिना कुछ नहीं होता। सब भगवान मौका दे जी। और भाई बनाना तो पर भी कसम कोई बड़ा कितना बना। देखिए मौसी, कदे आड़ा धड़ाका लग। पूरा मेरा पार्ट लिया, हमारा बड़ा, हमारा तो भी कर लेना। हाँ। चिड़िया। हाँ, हमारा भी चिड़िया है। चिड़िया। हाँ, ये सही है। ले वे, आज फेट लो सुमन के बटेऊ तो, तुम न्यू कहती सुमन के। बाय। हाँ, न्यू कहती है वे, एक बार ओ करिए सुमन के बटेऊ ने दिखाइए, आज दिखा दिया, देख लो ये सुमन का बटेऊ हो रहा है। ठीक सै मौसी, बाय। हो गया सुमन का बटेऊ। या बैठी सुमन, सुनू। भूमि। ए भूमि, वीडियो बनाऊं? नहीं। डांस करके दिखा दे। हाँ भाई, ना नाचना है। आजा, चल रहा है। ले बे, हम तो चला, तू आ जाइए जोड़ बराबर। आज तो छक लिए आंड आंड। देखो बे सुमन का घर, फेर दिखाऊंगी पूरा पाछे। ये बस थोड़ा सा रह रहा है काम, काम रहता है अभी। मैं ना लेती इनकी राम राम। या पोपलो आड़े सोवै है, इतना बड़ोली पोपलो। एक गेट ही नहीं उरे ला दिया, आड़े इसने वैसा का कर लिया, पुराना थोड़ा राख लिया यो रहा। के मैं फेर कत्ती शुरुआत तो दिखाऊंगी। आड़े तै लेके और आड़े तै कितना बड़ा है। यो रघु लाग रहा फर्श करे आज, भैंसा गाड़े। काम कर ले। नाग नूग नहीं पाई आड़े को? पाई थी कल पर। पाई थी? सही है, कर दो डांगरा का हरा। चलो गाइस, घर पे चलते हैं। यो रहता है इनका घर पुराना। भगवान, आंधी मींह कितना तेज। कासन ठा ले भीतर। यो रजिस्टर कौन से का धरया है? ये भीजेगा, बीमार हो जाएगा। आड़े धर दे सी पैसे न ते। मन्ना भीजे, बीमार हो जाएगा। आंधी भी कसूती। आखर चोखा मौसी तो चली गई बेचारी। बेरा ना भीजेंगी के रहवेंगी, पर नू ऑटो में बैठा दी होंगी, फिर ना भीजे। अरे मयंक, वो सरफ का डब्बा भीतर धर के आइए बेटा, उसमें बाथरूम में, उसमें सरफ बड़ जाएगा, खुला मुंह है। ना नहाना कोनी, पिटेगा। मयंक ने भी ना नहाण दूं, मैं नाटू हूँ। बंद कर दे बेटा गेट बड्डा, काट दूंगी जब नहाण बड़ गया तो। गेट बंद कर दे। नहाणा नहीं है, मौसम नहीं है इब नहाण का ना, टाइम 7 बजण नै हो रहे हैं इब नहीं, बीमार हो जाएगा। यो देखो बे बाणो, मैं एक और अपना पजामी और यो ल्याई थी कुर्ता। मन्ने कुर्ते बढ़िया लगा करे, जो करे इन्ने बाहर बूर बाहर पहर के वैसे क्यूकरे चला जाओ, काम कुम करना हो। ये जो मैं पहर रही हूँ ना, ये घणे छोटे हैं, ये बाहर पहर के जाण के कोन्या वे। अर ये कुर्ते की ढाल हो जा, लांबे रे इनमें कट हैं, मन्ने ये घणे बढ़िया लाग्या करें। बाकी पजामे वजामे मैं घणे पहर के राजी ना होया करूँ, मैं पहरया करूँ सलवार नीचे, मन्ने सलवार बढ़िया लाग्या करे, पर यो सेट था नू का नू, फिर मैं ले आई, मैं कहा चल पड़या रहेगा कोई ना, एक आधी बार पजामा भी चाल जाएगा। इस करके ना पजामा घणा लंबा है, थोड़ा ना कटवाना पड़ेगा। ये भगवान, बिजळ चमके, काम हमारा तो कसूते भूंडे, कदे बिजली ना पड़ जा। ए रवि, भीतर आ जा बेटा, मन्ने डर लागे है, भूंडी बिजली, भूंडी बिजली कड़के है, भीतर आ जाओ। अरे बेबे, फिर मन्ने यो मखा ल्या नहा के ना, अरे बिस्सा ने पहरूंगी। मेरा हो रहा था जी दुखी गर्मी में कती। ज्यादा या सुमन मन्ने ज्ञान बांटे थी, आड़ा थोड़ा ही का सुन के ने ज्ञान। मखा बे तू ही न्यू कर, शाम का सब्जी का टाइम हो रहा, तू अपने के सब्जी सब्जी की तैयारी कर ले, और मैं फिर नहा के ना अपने शाम की रोटियां का करूँगी। पर मेरा ना ओड़ बर नै नहाण का टाइम हो रहा था, क्योंकि जोत बत्ती भी करणी थी। फिर मेरा गर्मी में हो रहा था जी दुखी, मखा अपणा नहाण में ही फायदा है। अर या सुमन बेरा ना मन्नै के बताण लाग रही थी, फिर मैं इसकी खड़ी खड़ी सुणे गई कई बार तै। या मन्नै थोड़ा ज्ञान सा बांटै थी, मखा सुण लेणा चाहिए। ज्ञान की बात चाहे छोटे बतावैं, सुणावैं, बतावैं चाहे बड्डे, सुण लेणी चाहिए। आज का ज्ञान यो ही है। फेर वे नहा न्हू कै ना मैं चून बेण बैठ गई थी बाहर। सारा दिन ही पंखे की अर एसियां की बाळ तळै ना मन्नै एक बै सांझ के मैं थाम दिया करूँ एसी नै भी अर पंख्यां नै भी। अपणा चून चान सब्जी सब्जी काटणी हो ना तो मैं तकरीबन बाहर बैठ के काट्या करूँ, क्योंकि इतना इननै भी सांस आ जा, सारा दिन चाल्लै हैं एसी अर पंखे, अर ऊँ भी बाहर बढ़िया बाळ चाल्लै थी। बाळ लेणी भी जरूरी है शाम की तो जरूर। अर सुमन मंड री थी रसोई में, सब्जी बणावै थी। सुमन नै बणाई आज सब्जी आलू अर बताऊ। मैं तो न्यू बाट देखूं थी, मखा किते शिमला मिर्च बणावैगी, पर ना दे मयंक ले रहा था कैमरा। मयंक नै पूरा छोक छाक भी दिखाया है, हाँ मेरी मम्मी भी छोकण लाग रही है। मयंक के हाथ में था कैमरा, थोड़ा हलावै ज्यादा है, तो अवॉइड करिए। तो पूरी रसोई घुमा घुमा दिखावै रवि तै। ए बे आज तो बेरा ना बिजली पड़ेगी अक रहवैगी, कसूती भूंडी कड़कड़ कड़कड़ करै बिजली तो। मन्नै तो बिजली तै बहुत घणा डर लाग्या करै। ये देखो शाम का टाइम हो रहा है, एक आधी एक आधी बूंद म्हारै कल शाम नै भी आई थी। कितना कैमरा हलावै है, मयंक नै सारा स्वाद खराब कर रखा है। फेर बेबे मेरा टाइम हो गया था रोटियां का, इननै सारां नै खा ली थी, बस मैं रह रही थी, क्योंकि बनाणिया तो पाछै रह आए करै। सुमन बनावै जब तो मैं गैल गैल खा लिया करूँ, पर इब शाम की रोटी मेरे जिम्मे है, तो मन्नै पहला रोटी सारां तै खुआई ए गैल गैल खा लिया करै। मैं पोऊँ जब मेरा फिर लास्ट में नंबर आया करै रोटियां का। आ जाओ बेबे, खा लो। लो बेट, म्हारा तो सारा कुणबा खा खू कै ना अपणा ठाठ तै सोण लाग रहा है। या सुमन सोवै है, या जोया, यो रवि। रवि नै देखो, मेरी जगह भी ना छोड़ता, सारी जगह पे एकला ही सोवै है। अर मन्नै इब अपणी लाइव ऑफ करी है बेबे, मेरा टाइम होया करै 9 बजे का, 9 तै अर 10:30 तक, 10 तो हैं, 10:30 तक लाइव ख़त्म करया करूँ मैं। तो 10:30 तक लाइव ख़त्म करके ईब मैं हटी हूँ, लाइव बंद करके ना, फिर मैं कल व्लॉग की एंडिंग कर दूँ, एंडिंग ना कर ली है। तो वे बाणो जो चैनल पर नए आओ, चैनल सब्सक्राइब कर दिया करो, लाइक कर दिया करो और कमेंट कर दिया करो, ठीक है। और मैं भी, म्हारी फैमिली पूरी निंद्रा में, गहरी निंद्रा में है, और मैं रह रही हूँ, मैं भी अपना सोऊँ हूँ। और इसी के साथ मैं आज के व्लॉग नै समाप्त करां हाँ। राम राम, टाटा, बाय बाय।